Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. If you are new to this channel, subscribe the channel for the upcoming videos. तो अॼु लेक्चर में असीं एक्सरसाइज सॉल्व कंदासीं लॉज ऑफ एक्सपोनेंट टॉपिक जी। त फर्स्ट नंबर असां वटि जेको क्वेश्चन आहे उहा a पावर 3x डिवाइडेड बाय a पावर 2x इज इक्वल टू a पावर 4। असांखे x जो वैल्यू फाइंड करणो आहे। सॉल्यूशन में असां सेम लिखंदासीं a पावर 3x डिवाइडेड बाय a पावर 2x इज इक्वल टू a पावर 4। a पावर 3x डिवाइडेड बाय a पावर 2x के असीं फ्रैक्शन जी फॉर्म में लिखंदासीं a पावर 3x अपॉन में a पावर 2x इंदो वञी करे इज इक्वल टू a पावर 4 सेम रहंदो। हाणे असां रूल पढ़ियोसीं जॾहिं असां वटि डिवीजन में या फ्रैक्शन जी फॉर्म में जॾहिं असां वटि बेस सेम हुजनि ऐं पावर डिफरेंट हुजनि पोइ असां छा कंदा आहियूं फर्स्ट वारे पावर मां जेको फर्स्ट नंबर हूंदो उनजो जेको पावर हूंदो उन मां असां सब्ट्रैक्ट कंदासीं सेकंड नंबर जो पावर जेको हूंदो। असां लिखंदासीं a पावर 3x फर्स्ट वारे जो पावर सेम फर्स्ट नंबर भी सेम लिखंदासीं a पावर 3x उनखां पोइ सेकंड नंबर जो जेको पावर खणो आहे 2x माइनस कंदासीं वो सब्ट्रैक्ट कंदासीं माइनस 2x इज इक्वल टू थींदो वञी करे a पावर 4 सेम a पावर 3x माइनस 2x छा थींदो वञी करे a पावर x इज इक्वल टू छा थींदो a पावर 4। ॾिसो जेकॾहिं असां वटि बेस सेम हूंदा आहिनि त असां पावर छा कंदा आहियूं कंपेयर कंदा आहियूं इहो तॾहिं जॾहिं असां वटि विच में इक्वलिटी साइन हूंदी आहे ठीकु आहे। बेसिस आर सेम देन वी कंपेयर पावर्स। त हिन जो ॾिसो फर्स्ट नंबर जो पावर छा आहे x ऐं सेकंड नंबर जो पावर छा आहे 4 त असां लिखंदासीं x इज इक्वल टू 4 ठीकु आहे। त 4 इन जो आंसर थी वियो। उनखां पोइ नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे 3x माइनस 1 इज इक्वल टू 2x प्लस 6। त सॉल्यूशन में असां लिखियोसीं 3x माइनस 1 इज इक्वल टू 2x प्लस 6। हाणे असांखे वैल्यू फाइंड करणो आहे x जो त असां छा कंदासीं x वारा वैल्यू x सां रखंदासीं कांस्टेंट वारा कांस्टेंट वारी साइड शिफ्ट कंदासीं। त हिते 3x पियो आहे जेको ही 2x पियो आहे राइट हैंड साइड असां शिफ्ट कंदासीं लेफ्ट हैंड साइड ॾे ऐं ही जेको माइनस 1 लेफ्ट हैंड साइड आहे असां ही शिफ्ट कंदासीं प्लस 6 वारी साइड। त हे प्लस जो 2x आहे इन साइड शिफ्ट थींदो छा थींदो माइनस जो 2x 3x माइनस 2x इज इक्वल टू प्लस 6 असां सेम रखियोसीं ही माइनस 1 आहे हुन साइड वेंदो हले छा थींदो प्लस 1 6 प्लस 1 थियो। हाणे 3x मां माइनस 2x थींदो छा थींदो x बचंदो वञी इज इक्वल टू 6 प्लस 1 छा थींदो 7। त नेक्स्ट क्वेश्चन असां वटि गिवन आहे 25x स्क्वायर इज इक्वल टू 625। सॉल्यूशन में असां छा कंदासीं सेम लिखंदासीं 25x स्क्वायर इज इक्वल टू 625। हाणे असांखे वैल्यू फाइंड करणो आहे x जो त असां लिखंदासीं x स्क्वायर इज इक्वल टू 625 ही मल्टीप्लाई थियल आहे 25 हिते उन साइड वेंदो हले डिवाइड थींदो अपॉन में 25 5 जो टेबल लॻाईंदासीं 25 ते 5 जो टेबल लॻाईंदासीं 625 ते त 5 जो टेबल 25 ते 5 टाइम्स ईंदो ऐं 5 जो टेबल 625 ते 125 टाइम्स ईंदो। त असां वटि आंसर बचंदो वञी x स्क्वायर इज इक्वल टू 125 अपॉन में 5। हाणे सेम वरी 5 जो टेबल लॻाईंदासीं ॿिन्हिनि ते वञे थो 1 5 द 5 2 5 द 10 and 5 5 द 25 त x स्क्वायर असांजो घणो बचो 25। हाणे असां छा कंदासीं असांखे x जो वैल्यू खपे ही वैल्यू असांखे छा मिलियो x स्क्वायर जो असां छा कंदासीं रेडिकल वठंदासीं ॿिन्हिनि साइडनि ॾे त असांजो इक्वल थींदो वञी करे रेडिकल x स्क्वायर इज इक्वल टू रेडिकल 25। हाणे रेडिकल x स्क्वायर स्क्वायर रेडिकल पाण में खत्म छो त रेडिकल जो वैल्यू हूंदो 1/2 खे मल्टीप्लाई कंदासीं 2 सां असांजो आंसर ईंदो सिर्फ x इज इक्वल टू थींदो वञी करे रेडिकल 25 त x इज इक्वल टू रेडिकल 25 जा फैक्टर्स कढंदासीं 5 into 5 फैक्टर्स निकरंदा त x इज इक्वल टू छा थींदो वञी करे 5 जो पावर 1 5 जो पावर 1 1 प्लस 1 छा थींदो 8 थींदो बेस सेम इन 1 प्लस 1 2 थींदो 5 जो पावर 2 रेडिकल ऐं स्क्वायर पाण में खत्म x इज इक्वल टू असां वटि छा मिलियो 5 मिलियो। वैल्यू ऑफ रेडिकल इज 1/2 जॾहिं बि असां रेडिकल खे ख़तम कंदा आहियूं पावर असां छा ॾींदा आहियूं 1/2 ॾींदा आहियूं जेकॾहिं असां वटि सिर्फ़ु ख़ाली रेडिकल हूंदो आहे बाक़ी जेकॾहिं असां वटि रेडिकेंड में हिते 3 हूंदो त 1/3 थी वेंदो पावर जेकॾहिं 5 हूंदो त 1/5 थींदो वञी करे ठीकु आहे। बाक़ी सिर्फ़ु रेडिकल जो वैल्यू छा आहे 1/2। उनखां पोइ आहे प्रूफ रेडिकल x स्क्वायर इज इक्वल टू x असांखे प्रूफ करणो आहे त रेडिकल x स्क्वायर x जे बराबर कीअं थींदो आहे। हाणे ॾिसो रेडिकल x स्क्वायर इज इक्वल टू x असां सॉल्यूशन में सेम लिखियोसीं उनखां पोइ असां लेफ्ट हैंड साइड जेका उहा वठंदासीं ऐं इक्वल कंदासीं राइट हैंड साइड जी टेकिंग लेफ्ट हैंड साइड इज इक्वल टू असांखे छा आहे रेडिकल x स्क्वायर। हाणे असांखे ख़बर आहे रेडिकल जो जेको वैल्यू आहे उहो छा आहे 1/2 त असां लिखंदासीं लेफ्ट हैंड साइड इज इक्वल टू x स्क्वायर असां सेम लिखियोसीं होल पावर छा ॾींदासीं असां 1/2 रेडिकल खे कैंसिल करे असां छा लिखियोसीं 1/2 पावर। त हाणे असां बेस आहे उनजे मथां पावर आहे पावर जे मथां पावर आहे लॉ ऑफ पावर जे थ्रू सॉल्व कंदासीं लेफ्ट हैंड साइड इज इक्वल टू x पावर खणो आहे 2 2 मल्टीप्लाई असां छा कंदासीं 1/2 2 into 1/2 ऐं 2 जो टेबल हिते 1 टाइम 2 जो टेबल हिते बि 1 टाइम त हिते बि 1 अची वियो हिते बि 1 अची वियो त x पावर घणो बचो वञी करे 1
या सिर्फ x बचो लेफ्ट हैंड साइड असांजी इक्वल थी वई x जे असां वटि राइट हैंड साइड छा गिवन आहे x आहे त लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड जो आंसर छा थियो सेम थियो x जो वञी करे त असांजो प्रूफ थियो त रेडिकल x स्क्वायर असांजो छा थींदो वञी करे बराबर थींदो x जे उनखां पोइ नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे प्रूव रेडिकल 5 स्क्वायर इज इक्वल टू 5 and same solution असां सेम लिखंदासीं रेडिकल 5 स्क्वायर इज इक्वल टू 5 taking left hand side is equal to radical 5 square radical 5 जे स्क्वायर असां लेफ्ट हैंड साइड असां खईंसी ठीक आहे लेफ्ट हैंड साइड इज इक्वल टू रेडिकल 5 स्क्वायर हां रेडिकल बराबर छा हूंदा पावर 1/2 जे त असां लिखंदासीं लेफ्ट हैंड साइड इज इक्वल टू 5 ते पावर 2 होल पावर 1/2 रेडिकल खे खत्म करे असां पावर चवंदासीं 1/2 हाणे बेस आहे उन जे मथां पावर आहे पावर जे मथां पावर आहे त पावर पावर सां मल्टीप्लाई कंदासीं बस बेस सेम रहंदो लेफ्ट हैंड साइड इज इक्वल टू 5 पावर 2 मल्टीप्लाई बाय 1/2 1/2 लिखियोसीं 2 जो टेबल 1 टाइम 2 जो टेबल 1 टाइम तो लेफ्ट हैंड साइड असांखे छा मिलियो 5 तो 5 ही लेफ्ट हैंड साइड थी वई ऐं 5 असांजी राइट हैंड साइड असांखे ऑलरेडी गिवन आहे ही राइट हैंड साइड असांखे गिवन आहे त प्रूफ थियो त रेडिकल 5 स्क्वायर असांजो इक्वल आहे 5 जे क्वेश्चन असां वटि गिवन आहे 6 पावर x इज इक्वल टू 1 तो सॉल्यूशन में असां सेम लिखियोसीं 6 पावर x इज इक्वल टू 1 हाणे असीं छा कंदासीं 6 पावर x इज इक्वल टू 6 पावर 0 लिखंदासीं छो त असां वटि बेस जेको हिन साइड गिवन आहे लेफ्ट हैंड साइड छा गिवन आहे 6 छो त असांखे ख़बर आहे त एनी नंबर पावर 0 इज इक्वल टू 1 हाणे हिते असां 5 पावर 0 भी लिखी सघूं पिया पर असां तॾहिं न लिखियोसीं छो त असां लेफ्ट हैंड साइड बेस घणो मिलियल आहे 6 मिलियल आहे त असांखे राइट हैंड साइड भी बेस लिखणो पवंदो 6 ऐं उनजे मथां पावर इन करे 0 ॾिनोसीं छो त असांखे ख़बर आहे त एनी नंबर पावर 0 इज इक्वल टू 1 त असां लिखियोसीं 6 पावर 0 ठीकु आहे हाणे असां वटि बेस सेम थी आहे असां पावर कंपेयर कंदासीं त x असांजो छा थींदो वञी करे 0 थींदो bases are same then we compare powers so x is equal to 0 6 power 0 is equal to 1 next sound question I 2 upon 7 whole power x whole power 2 is equal to 2 power 7 whole power 10 and so left hand side and right hand side असांखे given आहे असांखे वैल्यू फाइंड करणो आहे x जो सॉल्यूशन में असां सेम लिखंदासीं 2 power 7 whole power x whole power 2 is equal to 2 power 7 whole power 10 हाणे छा आहे असां वटि बेस आहे उन ते पावर आहे पावर जे मथां बि पावर आहे हाफ पावर ऑफ पावर यूज़ कंदासीं 2 upon 7 सेम x खे मल्टीप्लाई कंदासीं 2 सां x into 2 is equal to 2 power 7 whole power 10 ही सेम रहंदो ठीकु आहे उनखां पोइ 2 upon 7 whole power x into 2 छा थींदो वञी करे 2x is equal to 2 upon 7 whole power 10 सेम रहंदो हाणे ॾिसो असां वटि बेस आहिनि ॿिन्हिनि जा सेम आहिनि फर्स्ट नंबर जो बेस आहे 2 upon 7 सेकंड नंबर जो बेस आहे 2 upon 7 तो बेस जॾहिं असां वटि सेम हूंदा आहिनि असां पावर छा कंदा आहियूं कंपेयर कंदा आहियूं जॾहिं असां वटि विच में इक्वलिटी साइन हूंदी आहे इफ बेसिस आर सेम देन वी कंपेयर पावर्स त फर्स्ट जो पावर छा आहे 2x ऐं सेकंड जो पावर छा आहे 10 2x इज इक्वल टू 10 थियो असांखे वैल्यू कंहिंजो खपे x जो असां लिखंदासीं x इज इक्वल टू 10 upon 2 छो त 2 हिते मल्टीप्लाई थियल आहे हुन साइड वेंदो डिवाइड थींदो वञी करे 10 upon 2 2 जो टेबल 2 ते 1 टाइम 2 जो टेबल 10 ते 5 टाइम्स 1 to the 2 5 to the 10 x is equal to असां छा थींदो 5